बहनिया बेचारी जलधारे कोइनी हम बाबा साथे छूटल बा मंदिर के गेट पर जलधारे कोइनी हम बाबा साथे छूटल बा मंदिर के गेट पर बाबा साथे छूटल बा मंदिर के गेट पर डीजे आयुष रक्सौल बाटे हमरा नाज हो हे बाबा हे बाबा हे बाबा सुनी विनय बावाली जी के राखले नीलाज हो हे बाबा शक्ति बाटे रौगा नाच हो नाया लाल कुमारे बाबा रही रौरा भारी चरण में सेवा करी बने के पुजारी जलधारे कोइनी हम बाबा साथे छूटल बा मंदिर के गेट पर जलधारे कोइनी हम बाबा साथे छूटल बा मंदिर के गेट पर मानसा माई रिकॉर्डिंग स्टूडियो माघी पर्वत चौक।